स्टार पवन सिंह के आज शो रहा गोरखपुर में भैया। उ है नाजायज साली अरे पहुंच गए रही है जीजा जी के लगे आ जीजा जी के लगे पूरा होत रहा तमाम बात पर चर्चा हुई। सबसे पहले वीडियो में बनल रहा राजा भैया साथे बानी का कहे भैया हम तो कहे मैं झारका में धरा कर लिए ठीक बा। ई हेंगा हेंगा चिपकत ले देखी मेन बात ई रहलन कि पवन सिंह के आज उतना बोले के ना रहल ठीक बा। मूड ना रहलो तो मूड रहित तो ओस ना रेलाई रहले रतन की यो एकदम सोचते कि हां धराई नहीं आज के उसे। इनकरा पवन सिंह के साथे आवे से पहले जोन बा कि इनका एकदम ध्यान रहेला पावर स्टार पवन सिंह हम तो रेलिए के छोड़िए। लेकिन एगो चीज है या देखी लेकिन उ भागत तरन उ हरिया। अच्छा मुझे तारी दे हेंगा धो ले तो शायद ई जोन बा की ना कहिए कुछ नहीं कन निकाल पवन सिंह के मुस्की तू लो देखला बा ठीक बा। पवन सिंह के हो जा मुस्की ऐसन माने ऐसन मुस्की मारत रहन यार तेई है पवन सिंह के पता बाजे कभी लोग केकरा पर आरोप लगा दी लोग। अच्छा रहुआ बताई भोजपुरी के इशारा जानी बालो जितना जानी पवन सिंह पर एलिगेशन लगेले बालो ये लोग सब जानी जब जब पवन सिंह के लगे पड़े लो तो काहे इनका लोग के बहुत हवा खत्म हो जाला एकदम पवन सिंह के लगे एकदम माने का है। देखी मेन चीज ही बनू कि फेमस हो गए खातिर चाहे कुछ जैसे कि लाइमलाइट में आवे खातिर पवन सिंह के कुछ खराब कह देनी। अब रौरा हमरा सामने लगी तो रौरा के हम खूब खराब कह जब समानवा पड़ जाए तो हमार हालत रू खराब हो जाए कि रे ये ऐसा नहीं खे हम कहले बानी। अरे हमरा एक बात बताई जे ई सब कहे में ओकरा बाद फिर सामने पड़े में शरम उरम ना आवेला सब घोर के पी गइल बालो ई लोग शरम घोर के। ए महाराज भोजपुरी इंडस्ट्री में है आप क्या बात कर रहे हैं। शर्म किसको आता है जी जो अब हम क्या कहीं छोड़ी रहे दी जे जितने बदनाम भइल बा ओकर उतने नाम भइल बा का। हम बता दी कि आज गोरखपुर में फाइनली पावर स्टार पवन सिंह के शो रहा अब हमनियों के कोनो शो छोड़े वाला नहीं सन। आज तो भाई गलती हो गया नहीं तो आज का शो पूरा लाइव दिखाते। पावर स्टार पवन सिंह शो में गए ला एक बार फिर राती खाना अयोध्या में शो बा हो सकता जी अगर उहे चल जाए सोई जी तो जी मूड कहीं बन जाओ तो ना जी एमे अक्षरो सिंह आवेला लिए शो में अभी तक अक्षर सिंह ना आ रही है ठीक बा। ई होली मिलन समारोह रहा एक तरह से आ गोरखपुर में एगो पार्क में होत रहा वही में नाजायज साली जी के तो हर जगह बोलाते बड़ा सन। अच्छा रहुआ बताई पावर स्टार पवन सिंह के छोट भाई कहे जावाला रितेश पांडे जेकरा के हमेशा पवन सिंह कहले कि अगर भोजपुरी में कोई सबसे बड़ा अगर रास्ता क्या बोलते हैं तय करेगा और लंबा सफ़र करेगा तो उसका नाम है रितेश पांडे। रितेश पांडे बहुत लंबे रेस के घोड़े हैं और रितेश पांडे भोजपुरी में एक कीर्तिमान रच दिए हैं एगो इतिहास बनाए हैं। एक गाना उनका बिलियन में भी गया है। पवन सिंह का प्यार दुलार आशीर्वाद हमेशा रहता है क्या कहिएगा। गानो गइलर रहना आज कि भैया हमार हउए राम जैसन माने ले हमके परान जैसन तो इनका लोग के प्यार जोन बा उ बन रही है। भोजपुरी के तमाम लोग गइल अभी धीरे धीरे जोन बा की वीडियो चालू हुई आ एगो चीज हम तार लोग के और बता दी कि कब डिम्पल सिंह के रेलाई वाला वीडियो आ जाई केहू नहीं के जान काहे कि अभी लौकत नहीं कहे रेल के भी धइला होइहन तो वो वीडियो जैसे आई तैसे रिप्लाई जाई 12 बजे रातियों खाना आई तो वही बारा जाई। अभी कोई गो जाई अभी कोई जना टीम से इधर उधर भइल बड़े ओहू पर जाई नहीं क्या पता बा ओहू पर जाई ओहू पर ठीक बा। बाकी अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दे लो वीडियो को लाइक कर लो शेयर कर लो मिलते हैं अगला वीडियो में तब तक।